प्रेम से बोलो सियापति रामचंद्र की जय हो। बजरंग बली की जय हो। दुर्गा माता की जय हो। सबले पहिली त अर्जी निवेदन हे, तिरियाव न वो, वाहक कर हो गे हो, जादा अकन रहितेव ना तब अब्बड़ धुरिहा ल बइठे रहितेव। जतका कन हो ते सकला के बइठो, तिरिया के बइठो, निवेदन हे। जतका बेर तक के आनंद लेना हे, थोड़ा थोड़ा इही दान खसलो दाई हो। उठे ल नी लागे वो, बइठे बइठे जइसे घोसरत खसल। बोलो शंकर भगवान की जय हो। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनहुँ रघुवर विमल जस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरहु पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। प्रेम से बोलो बजरंग बली महाराज की जय हो। तो शिव समान दाता नहीं, विपत्ति विदारनहार। लज्जा मेरी रखना भोले, नंदी के सवार। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। प्रेम से बोलो सरस्वती मैया की जय हो। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय हो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोलो विघ्नेश्वर भगवान की जय हो। तो आइए विराजिए पवन पुत्र हनुमान, प्रेम सहित भक्ति करूं पधारो अंजनी कुमार। प्रेम से बोलो अनंत बलवंत हनुमंत लाल की जय हो। ज्ञान दे, वरदान दे, राम के गुणगान दे। ज्ञान दे, वरदान दे, राम के गुणगान दे। ज्ञान दे, वरदान दे, प्रभु के गुणगान दे। ज्ञान दे, वरदान दे, प्रभु के गुणगान दे। ज्ञान दे, वरदान दे, राम के गुणगान दे। ज्ञान दे, वरदान दे, राम के गुणगान दे। मैया मेरी सार दे, जननी मेरी सार दे। मैया मेरी सार दे, जननी मेरी सार दे। मैया मेरी सार दे, माता मेरी सार दे। मैया मेरी सार दे, माता मेरी वरदान दे, प्रभु के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, प्रभु के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, हरि के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, हरि के गुणगान दे। मैया मेरी तार दे, माता मेरी तार दे। मैया मेरी तार दे, माता मेरी तार दे, आके सुर तान दे, ज्ञान दे वरदान दे, प्रभु के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, प्रभु के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, राम के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, राम के गुणगान दे, हरि राम के गुणगान दे, भगवान के गुणगान दे, हरि राम के गुणगान दे, भगवान के गुणगान दे, प्रभु राम के गुणगान दे, भगवान के गुणगान दे, प्रभु राम के गुणगान दे, भगवान के गुणगान दे। ओ ज्ञान दे वरदान दे, प्रभु के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, प्रभु के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, हरि के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, हरि के गुणगान दे। वर दे, वर दे, तार दे। धरूं चरण में ध्यान, बिगड़ी मेरी बना दे मैया, रख ले मेरी मान। ज्ञान दे वरदान दे, प्रभु के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, प्रभु के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, हरि के गुणगान दे, हरि नाम के गुणगान दे, हरि नाम, हरि नाम के गुणगान दे, भगवान के गुणगान दे, हरि नाम के गुणगान दे। प्रेम से बोलो सरस्वती माता की जय हो। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय हो। राधा कृष्ण भगवान की जय हो। जय जोर से कहा, कहाथों, बजरंग बली की जय। कबे ते हव नी त खुलना चाहिए, ते जय कहाथस ते हव नी त पता चले, अतका झन बइठे हे, चुप, त पावर पता चलना चाहिए। राधे राधे श्याम से मिला दे। भगवान के नाम ला ले बर कंजूसी नी करना चाहिए। काबर? भगवाने दया करे हे, तब ये जीवन में तेहा सुख पात हस, अउ परिवार पात हस, अउ मजा लुटात हस। ओकर दया नी होही ना, कुछ नी मिले। ये दे मिल जाही वाला एको ठन बात नहीं हे। पूरा संसार ये ओकर मिल्कियत हे। ओ जेला चाही तेला उठा दिही, अउ जेला चाही नहीं सरसर ले तीर दिही। कहा नहीं पावे। बोलो बजरंग बली की जय हो। अब्बड़ अकन गोठियाबो, समय के अनुकूल। ताली बजा के पहली भजन करो। बोलो सीताराम भगवान की जय हो। ऐसे वाला मत बैठो, चुस्त हो जाओ। भले 1 घंटा बैठो, भले 1 घंटा, मैं नहीं कहूँ 3 घंटा कीर्तन कहूँ कि मैं 1 घंटा कहूँ, लेकिन 1 घंटा ला होश अउ चेत लगा के बैठ, ओतका काफी हे तोरे बर। 1 घंटा कोन कहा, ये में लिखा हे, एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो की आध, अउ तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। लेकिन कब? सच्चा होही तब। वो तो एक घड़ी के भैया एक घाव मत ढूंढ। अउ बिगाड़ी छाप, त कइसे तरबे? तहाँ रामायण ला लबरा बनाबे। बोलो शंकर भगवान की जय हो। ताली बजा के सबले भजन करना हे भाई। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। हमन शुरू म बाजा ल नी बजान, हमर करम जनम। काबर? बजत हे धुन नी बजत हे, तेला देखना हे, आवाज निकलत हे कि नहीं जनता जनार्दन से, तब तो कथा में मजा आय कि सोचथे नहीं बइठइया मन, अच्छा मजा आतिस। त मजा ल ते पैदा करबे, कीर्तन वाला पैदा नइ करे, सुनइया ह मजा ल पैदा करथे। ते मंजाबे त तो मजा आही, ते नइ मंजाय हस त काला मजा आही? तोला मंजाना पहिली जरूरी हे, तब कथा म मजा आही। बोलो शंकर भगवान की जय हो। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। हरि बोल। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। एक ठन अउ बतात हों, देखत हो मैं। कतको झन ह जांघ में हाथ ल मढ़ाही अउ ओला ताली पीटत हो कथे, झपकत रथे। तोर ताली बाजही वो? एक ठन हाथ ल खाल्हे में जांघ में मढ़ा दे, दूसरा हाथ में थपकत हस ओला, झपकत हस। ताली नइ बाजय, हैं? कतको झन ह ये दूनों डेना ल अइसे कर दे हे, छटका दे हे, अउ अइसे अइसे करत। ताली सुल परही? नइ परे। ताली कब ठोस परथे? अइसे अउ अइसे, अइसे अउ अइसे, अइसे अउ अइसे। त सबके ताली अइसे अउ अइसे बाजना चाहिए। चट ले लागथे नहीं, अइसे अउ अइसे, तब परथे। बत्ती देना हे दूनों, है नहीं? भगवान के दरबार में दूनों के जतन होना जरूरी हे, ताली बजना जरूरी हे। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। दुनिया के नाव चिल्लाय ल जानबे। छोटू, पप्पू, ये बड़े दाई, मौसी, नोटा बज जाथे दुनिया ल चिल्ला। झाम झिम झाम करथे। बोलो बजरंग बली की जय हो। भगवान के नाम ला चिल्ला, उही हर सही साथी हे। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। राधे राधे, गोपाल राधे राधे। गोविंद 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 राधे राधे, गोपाल राधे राधे। राधे राधे, गोपाल राधे राधे। गोविंद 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 राधे राधे, गोपाल राधे राधे। बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। प्रेम से बोलो सिर गद्दी पावन धाम की जय हो। सतगुरुदेव भगवान की जय हो। जय जय गुरुदेव। अइसे बा पावन सुंदर सुहावन बड़ मन भावन गांव, ग्राम जुन्नाडीह के रहइया भगवान के परम श्रद्धालु भक्तजन, भक्तिमती मंगलमयी माताएं, बहनों, नौजवान साथियों, भगवान रूप छोटे छोटे बाल गोपाल, अउ ये मंच में, ये गंगा धाम में जतेक पधारे हे, सब भक्त मन के चरण कमल में मुझ दीन के कोटि कोटि प्रणाम हे। बोलो शंकर भगवान की जय हो। बड़ा अनमोल हे। का अनमोल हे? ये अनमोल हे, अनमोल हे नहीं। एला ते ले ल सकबे, ले ल सकबे, पूरा जायदाद ला एक दहा, लेकिन एला खरीदे ला नहीं सकस। काला खरीदे ला? मनखे ल खरीद देबे, ये तन के बात करत हों, लखन सिया रामचंद्र की जय हो। ये एक के जगह बनथे, कोई जगह नहीं हे एकर मशीन बने के। कन्हो जगह हे मनखे बनाए के फैक्ट्री? साबुन बनाए के फैक्ट्री हे, निरमा बनाए के फैक्ट्री हे, बिस्कुट बनाए के फैक्ट्री हे, मिक्सचर बनाए के फैक्ट्री हे, लेकिन मनखे बनाए के फैक्ट्री केवल भगवान कर हे। बोलो शंकर भगवान की जय हो। अनमोल कथे, अनमोल काया। ओकरे सेती गोस्वामी तुलसीदास जी लिखे हे, बड़े भाग मानुष तन पावा अउ सुर दुर्लभ, देवता दुर्लभ। ये तन ला पाए बर देवता तरसथे कहा। काक सेती? एमे अच्छा कार्य हो सकथे, धर्म कर्म हो सकथे, सहयोग कर सकथे ये तन ह, अउ ये तन के द्वारा अच्छा अच्छा कार्य हो सकथे, यज्ञ हवन, पूजा पाठ, धर्म आचरण, धर्म स्वभाव, दान पुण्य सब ये कर सकथे। तेकर सेती ये बड़ भागी हे लखन सिया रामचंद्र की जय हो। लेकिन का करबे, सब ला जानत हन तभो ल मानत नइ हे। ता कोन नइ जानत कथे, कते नइ जानत कथे। लइका जनम लेथे अउ बाबा सूट पहिनथे अभी। लइका जनम लेथे अउ सीधा बाबा सूट पहिनथे। हाँ, एक कन कोई तानो लइका टूक टाक रेंगथे अउ गोठियाए चालू करिस, तहन ओ मोबाइल के बटन ला जान डारे हे लइका। कम आधुनिक जमाना हे। हमन पांचवी पढ़त रहन, कहींच ला नी जानन। निमान से पांचवी पढ़त रहन, कहींच ला नी जानन। त सातवीं पढ़त रहेन त हमर गांव में एक ठन टीवी रिहिस पंचायत में, एक ठन टीवी। संडे के दिन भीड़ लगे, लखन सिया रामचंद्र की जय हो। एको झन कर मोबाइल नी रिहिस, बोलो दुर्गा मैया की जय हो। आज सब ज्ञानवान हे, सब जानकार, फिर भी माने बर थोड़ा आनाकानी हे, बोलो शंकर भगवान की जय हो। एक ठन गांव रहय, का रहय? गांव रहय, का रहय? कइसे चिटपोट नी करो? गांव रहय, अउ वो गांव में श्रीमद् भागवत महापुराण के आयोजन करे रहय, भागवत कथा। अब भागवत कथा होत रहय, बस्ती में हांका परा हे, काम बूता, काम बूता, बस। सब भागवत सुने ला आओ, भंडारा म खाओ अउ कथा सुनो। एक दहन जवलहा दल बइठे, एक दहन माता मन, एक दहन बबा मन, एक दहन सियान। बोलो शंकर भगवान की जय हो। त भागवत कथा चलत रहय, महाराज के सुंदर सुंदर कथा वर्णन करत हे, जवनहा टोली मन मात गे रहय, जोश। आगू में बइठे महाराज, बिधुन हो भजे। त एक झन ल बने चिन डारे रहय महाराज। वो छोकरा तीने दिन आइस कथा सुने। वो छोकरा हा तीने दिन आइस, चौथइया दिन नी आइस। महाराज कथे, "एकर बइठे ते बाबू, नी आय महाराज।" कथा चालू कर दिस। अउ कथा चालू करिस, ओकर बाद मध्यांतर में डेरा म गिस अउ सियान मन ल कथे, "वो बाबू कार नी आइस?" काबर पसंद आ गे रहय महाराज। इतना ध्यान से सुने, इतना मन से भजे, वो कार नी आइस, तबीयत खराब हे। नहीं महाराज, तो बुलवाओ। छोकरा ल बुलवाय गिस डेरा में, मध्यांतर में भागवत के। छोकरा ल बलइन, महाराज के आगू में बइठिस ओ छोकरा। कस बाबू, तीन दिन ले ते प्रेम से भागवत सुने, झूम झूम के भजन करे, अब कार नी आय? छोकरा किहिस, सब बइठे रहय डेरा म सियान मन त महाराज करा। कहि दूं तोला नाराज लागही किहिस। छोकरा सीधा महाराज, कहि दूं तोला नाराज लागही। पाटा म बइठ के ठार लबारी मारे हस किहिस। पाटा म बइठ के ठार लबारी मार देते हस। अब सियान मन कइसे गोठियाथस महाराज ल उसने कहे। बलवा हे तेकर सेती कहत हे। ओतका बड़ गद्दी म बइठे ठार लबारी मार दे, मोला पसंद नहीं हे तेकर सेती बिहान दिन ले नी आंव किहिस। साफ खुल्ला। महाराज कथे, कोई कुछ झन कह। काय वाला लबारी मारे हंव बता ना। कत्ते वाला ला? कत्ते वाला लबारी मारे हंव बता ना। तब वो छोकरा कथे, अरे स्वारथ लागी, स्वारथ लागी, अरे सब। मेरे राम जी से दिल का संबंध है, मेरे राम जी से दिल का संबंध है, हर घड़ी आनंद ही आनंद है, हर घड़ी आनंद ही आनंद है। मेरे राम जी से दिल का संबंध है, मेरे राम जी से दिल का संबंध है, हर घड़ी आनंद ही आनंद है, हर घड़ी आनंद ही आनंद है। भगवान जी से दिल का संबंध है, राम जी से दिल का संबंध है, हर घड़ी आनंद ही आनंद है, हर घड़ी आनंद ही आनंद है। राम जी से दिल का संबंध है, मेरे राम जी से दिल का संबंध है, हर घड़ी आनंद ही आनंद है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। जवनहा कि महाराज सुरता कर एक ठन चौपाई के हे, स्वारथ लागी करे सब प्रीति, सुर नर मुनि सबके यह रीति। महाराज कथे सत्य हे, 100% सत्य हे, झूठ किही छोकरा। दुनिया में सब स्वार्थी नहीं है। अच्छा, तो कते हैं? हमर घर कोई स्वार्थी नहीं है का? ते पब्लिक में बोले हे, संसार सब स्वार्थ के पीछे, हमर घर के मन नहीं है स्वार्थी। मैं टाइम में नहीं पहुंचों, बात माढ़े माढ़े रही। न मोर ददा खाय, न दई खाय, न हमर बई खाय। जब मैं जाहूं, तब मोला भोजन पवही अउ पाथे। अतका मयारू मोर परिवार। तेला ते स्वार्थी कथस, सब स्वार्थी नहीं हो सकते। महाराज, कतेको दिन पेपर ले हस रे, टेस्ट वाला परीक्षा। तोर परिवार के परीक्षा ले हस एको दिन? नी ले हों। तब आज ले बेटा, तोला पता चल जाही कति परिवार मयारू हे। बोलो शंकर भगवान की जय हो। त कइसे करे लागही? मैं एक ठन मंत्र देत हों, मंत्र ला साधन कर, अउ वो मंत्र ला पढ़ के जइसे दरवाजा में जाबे, सांस गति ल रोक देबे। बोलो शंकर भगवान की जय। सांस गति ल रोक के गिर जाबे, पड़ाक ले। बस ओतकीच करना हे तोला, हालना डुलना नहीं। मंत्र पढ़ा दिस महाराज, साधन करा दिस। ओती ले जवान जइसे अपन डेरौठी म चढ़िस, मंत्र जाप करिस अउ सांस गति ल एक दो रोक दिस सांस। लकड़ी सहिन गिरत हे धड़ा, गिरत हे। सुवारी देख डारिस भीतरी ले, ये दाई कइसे, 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 कइसे। जवान मनखे लो छोकरी झोंके ल सकी, पड़ाक ले गिर गे, मुड़ी भा। तब तो ओकर घरवाली हलाय, ए जी, ए जी, ए जी, ए जी। अब वो ए जी त काय जी नहीं कहात। ए जी, काय जी कही त तो गाना चालू होही। ए जी, काय जी, उहां काय जी नहीं हे। ए जी वाली हा मुड़ पटक पटक के रोत हे, हालना डुलना बंद, बोल चाल बंद, अचेत पड़े। तहन दुनिया रोवई चालू हो जाथे। रोथन नहीं? मैं का करों जोड़ी, मैं का करों राजा, ते काबर इसने गिर के चुपचाप मिटका दे हस मालिक, मैं का करों? बोल न महाराज, एको कन गोठिया न। रोवई चालू कर। इतना रोत हे, इतना रोत हे, इतना रोत हे, हे परमात्मा, मोला ले जाते, लेकिन मोर जोड़ी दुनिया में जियत, मोला ले जाते, तोर सेती मैं मर जातेंव राजा, ते धरती जियत रहते मालिक, मैं का करों? गोहार पार पार के रोइस। ये जवनहा के दई सुन पारिस, भीतरी ले वो हपटत गिरत आइस, बेटा, मोर एक ठन आँखी, एक ठन कान बेटा, मैं तोला कहाँ देखों बेटा? ये बैरी भगवान मोला ले जातिस रे, ते दुनिया में जियत कात रहते बेटा, मैं का करों? डोकरी तक कहत हे, तोर सेती मैं मर जातेंव। छोकरी तक कहत हे, तोर सेती मैं मर जातेंव। डोकरा सुन पारिस, बारी दहन खुरा छोलत रहय बढ़ई। वो पल्ला दौड़त आइस। पुरुष के रोना हा बड़ा खतरनाक हे, अस तस में रोय नहीं, छाती ल ठोंक ठोंक के रोय डोकरा। मैं का करूं बेटा रे, का? ते कइसे करथस बेटा? एक घूंट गोठिया ले बेटा। नी गोठियाइस। डोकरा छाती पीटे का। हे मालिक, आज मोला उठा लेते, मोर बेटा जियत रहतिस, तोर सेती मैं मर जातेंव बेटा। तीनों के तीनों कहत हे, ते जियत रहते तोर सेती मैं मर जातेंव। बस्ती भर के सकला गे, देखो, देखो। का होगे, का होगे? इद्दे गली दहान ले किंजर के एक भैया मुहाटी में चढ़िस, पड़ाक ले गिरिस, मरिच गे गा। अउ सब ल छोकरा सुनत हे। चुप। ओतकी बेर भीड़ सकला हे, भागवत वाला महाराज आइस। क्या हुआ, क्या हुआ महाराज? अभी गली दहान ले गिरिस अउ खतम। महाराज जाके देखिस, वो तो सब लीला ओकरे। भागवत वाला महाराज कथे, "अरे रे, ये लोग कौन है? ये तीनों रो रहे हैं, उनके परिवार है, ये ओकर बाई है, ओकर दाई है, ओकर ददा है, तीनों झन रोत रहा, तोर सेती मैं मर जातेंव बेटा, ते जियत रहते।" वो कहत हे जोड़ी वाले, "तोर सेती मैं मर जातेंव राजा।" महाराज कथे, "ठीक, शांत रह, रोना गाना बंद करो, ये जिंदा हो सकता है कि this, ये जिंदा हो सकता है।" तीनों के तीनों रोत रहिन ते मन गोड़ में गिर गे। "जल्दी जिया दे महाराज, मोर लइका ल जल्दी जिया दे।" दवाई खवाए लागही किस। महाराज ह दवाई खवाए लागही। त तीनों के तीनों महाराज के गोड़ ला धरे, कथे, "महाराज, दवाई खवा ना, जल्दी दवाई खवा।" महाराज कथे, "मर गे हे ते काला दवाई खाही, त कोन ला खवाए ल बे? जियत हे ते मन ला खाए लागही। तुम्हर तीनों में के कोन खाहू बताओ?" ये अइसे दवाई हे, जे खाही ते मरही, अउ ओकर बदला में हा जीही। एक गिलास पानी लाव। पानी मंगवाइस, अपन झोली ल खोलिस, अइसे चिपटी ल निकालिस, अउ एक गिलास पानी में खोल के चिपटी के दवाई झर्रा दिस, घोर दिस। ओकर घर वाली ल दिस, भारी रोत रहय। "वो, ये दे ल पी दे, एला पी दे।" "कइसे होही त? ते मरबे। अउ तोर सेती तोर घर वाला जीही।" छोकरी ल दे गा। छोकरी कथे, "अब अतकी दिन के लिखाय रहिस हमर का, अतकी दिन के हमर नसीब में लिखाय रहिस, हम कार पीबो दई?" त ते तो नी सकों कहत हस, तोर बिना नी रह सकों जोड़ी कहिके रोत हस। तब तो वो छोकरी कहि दिस, "अब नसीब में जइसे रहिस तइसे रहिस महाराज, अब चल दिस त कइसे करबे, रबो।" त ते तो नी रह सकों कहत हस, रबो, अब नीच रह सकबे त, रबो, अब नीच रह सकबे त, बनाबो कहि दिस। बोलो बजरंग बली की जय हो। ओकर दाई ल दिस, दिख गे बाई के मया, वो छोकरा जान डरिस। ओकर दाई ल दिस, "ए वो बेटा वाली, तोर सेती मैं मर जतेंव कहत रहेंव, पी दे।" डोकरी कथे, "मैं पिए बर पी देतेंव महाराज, मैं मर जाहूं त मोर डोकरा बर गरम पानी कोन तिपोही?" डोकरी तक नी पूछिस। डोकरा ल दिस, "ए बेटा वाला, ते पी दे।" "मैं पिए बर पक्का पी देतेंव महाराज, लेकिन मैं मर गेंव अउ कहूं डोकरी ले टूरा मन धकिया दिन त।" कोनो नी पीन, कोई नी पीन। महाराज कथे, "मैं पी दों।" तीनों तीनों कथे, "महाराज मन तो दूसरा बर जीथे, पी दे।" महाराज कथे, "अच्छा, तुमन जियो परिवार भर, अउ मैं मरों। चल ठीक हे," किहिस, जय बांके बिहारी किहिस, सब एक गिलास पानी ल पी दिस। कहीं नी घोराय रहय भभूत ल, झर्रा दे रहय। तान के एक गिलास पानी ल पी दिस, अउ पानी ल पीस, अउ ताली पीट दिस, ओकर कान में जाके मंतर ल पढ़ दिस, फूंक दिस, चेता हो गे छोकरा, रटपटाक उठ गे। उठिस अउ महाराज के पांव गिर गे। सही के, ते पाटा म बइठ के सही के। राम स्वारथ लागि करे सब प्रीति। राम हो। सुर नर मुनि सब से प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। ये दुनिया सराय मुसाफिर, सबको एक दिन जाना है। बोलो दुर्गा मैया की जय हो। का करबे, रात दिन के जगई, काली होगे बेलई, 1:30 बज गे। ओदे भगत भैया बइठे हे, हे नी? 1:30 बजे रात के भेलई ले उठेन, ओकर पहिली दिन चल देन हिच्छा, 3 बज गे रात। रुआसी जी लाग गे रहा। बंदेच मत कर कर। 3 बज गे भैया, जब जब लागे उधर। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज तुंहर गांव होगे, भगवान के दया बरसे, रोज रोज मिले भगवान के भजन करे ला, इसने ये जीवन निकल जाए। बोलो दुर्गा मैया की जय हो। परमात्मा के लीला देखो, आज दया करे हे, कृपा करे हे। बड़ा नसीब से मिलथे सत्संग, रोज रोज नसीब नी होय। हर इंसान कर हे धन दौलत, लेकिन रोज रोज वो भागवत नी करवाय, रोज रोज कथा नी करवाय, रोज रोज रामायण नी करवाय। जब मालिक के कृपा संजोग बन जथे, तब अइसन रचना रचे जाथे गांव में। बोलो शंकर भगवान की जय हो। तो आज नसीब वाला हो आप सब, जेकर गांव में 3 दिवसीय सुंदर भगवान राम कथा के आयोजन होहे। बोलो शंकर भगवान की जय। मिलता है जिंदगी में, मिलता है जिंदगी सत्संग कभी कभी, मिलता है जिंदगी में कभी कभी, मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी। डालो हरि के नाम को अभी अभी, डालो हरि के नाम को दिनकर अभी अभी। राधे। मिलता है जिंदगी, मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी, मिलता है जिंदगी में कभी कभी, मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी।